अष्टभुजाधारी रूप माता बिजली शहर में प्रकट होगे। इहाँ भेंट बना के अभिमन्यु ला तरसावत हे। माता के शेर दहाड़े लग गे, जतका जदुवाहिन मन कांप गे। भगवान, सिंहवाहिनी। डंडा सरन, जतका वो सीखे रिहिन तेन सरन। तूने मेरे पुत्र को तड़पाया है रे दुष्टिन, आज तेरे समेत तेरे शहर को धरातल में डाल दूंगी कि। अउ माता अइसे करिस, वो बिजली शहर ह खपलाए के चालू होगे। चरण में गिर गे जादूगरनी। माँ, क्षमा कर दे, मैं नी जानत रहेंव तोर बेटा ए कहिके दाई, क्षमा कर दे। आज के बाद मैं कोई ल नी तरसाहूं। मैं सीखे हों ते विद्या के सही उपयोग करहूं, जगत के कल्याण करहूं। शांत हो जा, रक्षा कर। तब तो माता शरण में आए लात नी मारे। ते कइसनो पापी रह, ओकर गोड़ में गिर जबे ते लात नी मारे, क्षमा कर दिस। नजर भर देख दिस भेड़ा बने हे तेला, फूके ल नी लागिस। जिहां सौंहत माता परगट हे, तिहां भभूत में फूके ल लागही का? एक नजर देख दिस, साक्षात अभिमन्यु प्रगट, धनुष बाण लिए। प्रणाम माता। आयुष्मान। जा बेटा, कार्य सफल कर। आशीर्वाद लिस अउ चल पड़िस। दिन रात एक घोड़ा दौड़िस, लटपट लटपट पहुंचे। कहाँ? सात पहाड़ी पार कर पुष्प का जहाज डेरा है, चारों तरफ है काल घेरे। अरे अभिमन्यु जी देखा है। चलते चलते सात पहाड़ियां पार कर दलदल पहाड़ अभिमन्यु महाराज जी पहुंचिस। बड़ा विशाल पर्वत, ओकर ऊपर में चढ़ना हे, त घोड़ा ल छोड़ दिस, घोड़ा ल छोड़ दिस, अउ खसलत खसलत चढ़िस अभिमन्यु, धनुष बाण ल बांधे, लटपट चढ़िस ऊपर में, अउ ऊपर में जाके देखिस, त गेट कर कोन बइठे हे? ढोंढ़िया पिटपिटी नो हे, कते सांप बइठे हे गेट करा? 10 मुड़ी के सांप, 10 मुड़ी के नाग। ए बाला, वो लइका ल देखिस तहन सांप चिल्लात हे, रे बालक, इस पठार में मनुष्यों का आना मना है, लौट जा, नहीं तो मारा जाएगा, जा लौट जा। अभिमन्यु कथे, मैं लहुटे बर नी आए हों, मैं तोला नाहक के फूल टोरे ल जाहूं। घुंचबे त घुंच, नी तोल बरसाहूं किहिस। अर्जुन के बेटा। सांप फेर किहिस, देख, तेरे रूप को देखकर तुझे चाबने का मन नहीं करता है, कहा है। बहुत ब्यूटीफुल हो, कहा है। अभिमन्यु अब्बड़ सुंदर। सांप देखे ओकर चेहरा ल कहा, अरे तेरी बास रे, बिक्कट सुंदर हे, एकार मारे बर आए होही। अरे जा लहुट जा, तोर रूप ला देखथंव त कल्लई लागथे, तोल चाबे के मन नी होथे। लौट जा, एक मौका देता हूँ, नी चाबी दूं। अभिमन्यु कथे, मैं लहुटे बर नी आए हों, मंदार के फूल ले जाना है। तब तो 10 मुड़िया नाग भन्ना गे, गुर्री मार के बइठे रिहिस ते हा। जब गुर्री ल छोड़िस, धनुष निकालिस अभिमन्यु, त मंत्र आवाहन करिस, कोहरा म धरे वाला बाण नहीं, छुली कांड़ वाला, चिटरा मारे वाला, बंका खेदा वाला, ओ छुली कांड़ नी धरे हे, धनुष निकालिस, मंत्र आवाहन करिस प्रत्यंचा ल पकड़ के, अपने अपन बाण फिट होगे अर्जुन के बेटा। खींचिस बाण, जइसे प्रत्यंचा खींच के दसमुड़िया सांप ला मारहूं किके तानत रहय। ये कइसे रिहिस ते हा? अइसे, अइसे हिचिस ला। अब कइसे करी? बांधिस अभिमन्यु। कइसने बांधिस? कालीदह किस्सा सुने हो? अरे कृष्ण को बांधे कालिया दलन, अभिमन्यु बंधे दी। बांधे कालिया दलन। हरि नाम का दीवाना तेरे को ढूंढता है। हरि नाम का दीवाना तेरे को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना तेरे को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना जय हो। ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। जइसे अभिमन्यु बान में प्रत्यंचा कस के बान ला छोड़े बर, सांप ला मारे बर देखिस, दसमुड़िया नाग धनुष बान समेत अभिमन्यु ल बांध दिस, धनुष बान संग बांध दिस। अब कइसे टीपबे? अइसे के। अउ दसों मुड़ी में फन में फनकार भरिस, अभिमन्यु के मुड़ी ल चाप दिस। ये मुड़ी चापे, दसों मुड़ी में चाप दिस। सिर ला जहर ला भर दिस, व्याकुल हो गे अभिमन्यु। दसमुड़िया नाग चाप दिस, गुरमेटे रिहिस ते बंधना ल हेर दिस अउ धरती म पटक दिस। अर्जुन के बेटा खतम, अर्जुन के बेटा खतम। छक छक ले पर्रा रिहिस ते बीट बीट ले करिया हो गे। दसमुड़िया नाग के जहर भर गे, मर गे। त जी छूटे के बेर एक घांव चिल्लइस हो, एक घांव काकर नाम आइस ओकर मुख में? कृष्णा। कृष्ण के नाम। अब कृष्ण का नाम लेवत देरी हे, आवत देरी, मैं तोला चिल्लाहूं ते लहुट के देखबे नहीं, मैं तोला पूछथों, मैं तोला चिल्लाहूं त लहुट के नहीं देखबे, हैं? लेकिन तोर सुनात ले चिल्लाहूं तभे ते देखबे। अब मैं ये कर ले का, गोपी, गोपी, त ते सुनते नहीं आप। अब कहूं जोर से कहि देथंव, ए गोपी, पलट के देखबे नहीं, देखबे। बोलो शंकर भगवान की जय हो। आवाज उतना होना चाहिए कि भगवान तक जाए। त कते वाला आवाज? ये ऊपर छांव आवाज दुनिया वाला चिल्लाए बर हे। ओकर तक पहुंचना हे ते भीतरी ले आवाज निकलना चाहिए। आत्मा से ही परमात्मा को पाया जाता है। आत्मा के पुकार ही परमात्मा तक पहुंचता है। ये चिल्लाबे ते तो मिलावटी हे, दुनिया सुनाए वाला। बोलो बजरंग बली की जय हो। कृष्ण के पुकार निकलिस अभिमन्यु के मरते दम। कृष्ण द्वारिका ला छोड़ रथ में तुरंत बइठत रहय। रुक्मणी कथे, "चूर पाक गे हे, कहाँ जात हस? चूर गे हे, कहाँ जात हस?" खवई पियई झन कर रुक्मणी, बड़ ढंग के होगे, घटना होगे। कहाँ? भांचा खतम होगे, भांचा खतम होगे। रुक्मणी के रोवई हे। भांचा। कन्हैया कथे, "ते टाइम खराब मत कर, जाना हे चल, ओकर देख लेबो।" दुनों के दुनों बइठिन कृष्ण रुक्मणी। भगवान बइठिस अंतर ध्यान, तुरंत प्रकट होगे। जेकर मन्नू के लाश परे, ओला देखिस, रथ ले उतरिस, रुक्मणी पोटार के रोय, "यहा का तोर नाटक खेलई हे कन्हैया, लोग लइका के मरत ले नाटक खेलत।" पंडवा घमंड ल टोरे बर नाटक खेले, अभिमन्यु मर गे। रोय रुक्मणी ह, कन्हैया कथे, "ओकरे सेती तोला नी लानो कहा।" घुच! उकन झरन देवे धुनी ची करत रह। घुचइस अउ देखिस जाग कन्हैया, तो पूरा जहर में काला पर गे, रग रग में जहर फैल गे। रुक्मणी देखे, तू ले, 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 ले। ले ना, फूक ना। कन्हैया कथे, "मोर फूकत नी बनत हे।" कइसे? पहिली जहर ल तीरे लागी, तब रतिरैया बलात हों किहिस। अउ बंसी निकालिस अउ बजइस, अउ बजइस तहन पाताल लोक से एक नाग कन्या निकल के, बोलो शंकर भगवान की जय हो। इच्छाधारी नागिन पाताल से धरती में प्रकट हो गे अउ झमाक ले छोकरी बन गे। प्रणाम कन्हैया, काय आदेश? ए लइका ल सांप चाब दे, एकर जहर ला तीर दे तो। जो आज्ञा। कोन हे कन्हैया? कन्हैया कथे, तोरे लइका तो हे। नागिन भड़क गे, वो बिलवा बर रोंग रोंग को झन गोठिया कर दे। हमर बिहा भर होय, अभी हमन गवन नी गे हन, अतेक बड़ कहाँ के लइका पाबो दाई? तब तो कृष्ण भगवान कथे, तोर घर वाला का नाम मोला बता। तब वो नाग कन्या बताथे, मोर घर वाला के नाम हे भीमसेन। ते काकर बेटा हे जानथस? कन्हैया कहत हो छोकरी ला। ये काकर बेटा हे जानथस? हाँ, हाँ। भीम के छोटे भाई अर्जुन के। त भीम तोर पति होइस नी? हाँ। अर्जुन तोर देवर होइस नी? हाँ। त ये तोर देवर के बेटा, तोर देवर बेटा होइस नी? तोर बेटा मरे पड़े, सांप चाबे हे, जहर ल उतार। तब तो दौड़िस नागिन, ए दाई, मोर बेटा। छोकरी बने रहिस ते हा, सट ले फेर फेर सुरता, फेर चाबे ते कर ला सब, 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 सब तीरे। 10 मुड़ी में चाबे रहिस, 10 जगह ल तीर दिस, पूरा जहर खींच दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। करिया रहिस ते गोरिया गे। अब कइसे लागत हे? सुते हे, कुछ देर में उठी के सही दिखत हे, लेकिन जीव नहीं हे। तब कृष्ण के अंगूठी में अमृत के वास रहिस, अमृत ल पिला दिस। अभिमन्यु जाग गे। अभिमन्यु जब डोले लगिस, उठे बर जागे, कन्हैया कथे, "चल, चल, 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 हमन ल झन जाने, चल, चल, चल।" कृष्ण रुक्मणी गायब, रटपटाक उठिस अभिमन्यु। त वो सर्पिन सोचे लगे, "टार दाई, सांप बन के कर रहे रहूं, उठी अउ टेनपा मुही ल दे दी।" काबर अभी अभी सांप चाबे होला। सट ले, सट ले नारी बन गे। अभिमन्यु जागिस अउ कथे, "कौन? आप कौन?" वो नागिन ह महिला बने हे, नारी बने हो, कथे, "बेटा, मैं तोर बड़े दाई हों, बेटा। तोर बड़े दाई, तोर बड़े बड़वा भीम के नारी हों।" तब तो पाँव परिस अभिमन्यु। अब तो नागिन किहिस, "कोन चाबिस बता तो रे, तोला कोन चाबिस बता।" देखइस अंगरी वहा गेट करन, वही दे गेट में बइठे हे 10 मुड़िया, उही मोला चाबे। तब तो नागिन के एड़ी के रिस तरवा म चढ़ गे। "मत डर्राबे बेटा, मैं सर्पिन हों महूं हा," किहिस। सट ले अभिमन्यु का घूमे, बड़े जान सांप फेर परगट। चल पीछू पीछू आत, मैं ओला बताथों। गरगर, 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 गरगर आइस, अभिमन्यु कर पीछू पीछू आइस, पूछी म खड़े होइस ओ, वो नागिन ह, पूछी म खड़े होइस, अउ वो 10 मुड़िया थोथना ल अइसे करके सुतत रहा। नागिन बखानिस, पूछी म खड़े होइस, "हाँ, तोर आँखी फूट गे रिहिस रे, दोकहा का। मोर अतेक सुंदर लइका, दस-दस जगह ल चाब दे रहे रे, बेईमान। एक मुड़िया, 10 मुड़िया। तब तो देखिस। अउ सांप जागिस अउ फनकार उठाइस 10 मुड़िया नाग। अब ये का कहाथे? ते कइसे अभी आ ले हस ओ, रोगहा ओगहा कथस ओ? मोला उसने झन कहत रह किहिस। बखानथे, मोर लइका ल चाबे रहे। मोला झन कह उसने। तब तो नागिन कथे, एको कनक तो चाबे के पहिली सोचते रे दोकहा, कोन ए जानथस? त 10 मुड़िया पूछत हे, कोन ए? तोर भांचा ए रे दोकहा, चाब दे रे। अकबका गे 10 मुड़िया सांप। कते डहन ले भांचा हे वो? त वो जे सरपिन खड़े हे ना, जे चाबे हे ते, अउ जे जहर तीरी ते, दुनों सग्गे भई बहिनी। 10 मुड़िया के बहिनी हे, त अपन भई ल बखाने हे, चाबे के पहिली नी सोचे, तोर भांचा ए रे दोकहा। पाँव पर। मोर देवर बेटा हे। तब तो 10 मुड़िया नाग अभिमन्यु गोड़ के आघू में दसों मुड़ी ल पटके, I am sorry भांचा का। I am sorry भांचा। मैं तोला भांचा होही कहिके जानत रहितेंव भांचा। अइसे कहा। मान लो मैं तोला भांचा होही कहिके जानत रहितेंव न भांचा, ते मैं तोला नी चाबतेंव भांचा। मैं का जानों तोला भांचा होही कहिके भांचा कहायो। गलती हो गे, I am sorry भांचा का। फन ल पटके। अभिमन्यु कथे, मेंशन not मामा किहिस। कोई बात नहीं, लेकिन एक ठन बात कहंव मामा, कह न भांचा, बिकट चाबे रहे भइया, मरत तले कहा। 10 ठन मुड़ी म चाब दे मामा, वो तो बड़े दई आगे नी ते, वो तो राम नाम सत्य हो गे रही। बोलो शंकर भगवान की जय हो। त दुनों के दुनों रखवार एकर रिश्तेदार हो गे। अभिमन्यु ल पूछिस, कहाँ जात हस? तब बताइस ओ अपन बड़े दई ला, पांचों पांडव के जान खतरा में हे। द्रौपदी मैया सोनही उपास रखे, 16 दिन पुरही, पंडवा ल खाही, मदार फूल लेगे ला हों। दुनों के दुनों कथे, चल बेटा, चल, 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 हमन संग देबो। सांप गरगर गरगर आघू आघू चलत हे, 10 मुड़ के नाग कोप्पर घिल्ला सही नो चलत हे। अब ये नागिन सर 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 सर। अब मदार फूल कर गिन, मदार के फूल वृक्ष लदे हे। तब 20 फन के नागिन हा ओला घेर के बइठे, गोर्रा मारे हे अउ फूल के बीच बीच में वो फन निकाले। लिप, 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 लिप। 20 फनिया नागिन। आरो पइस, आवत देखी, खुरखुर खार खार करे तहने सावधान हो जाय। तीन तीन झन आवत हे, कोपर सैनो गिल्लत हे। कोनो आवत हे कि सट सट मुड़ी ल निकालिस, 20 फन प्रगट। सावधान! कौन? अरे इधर आना मना है, लौट जाओ नहीं तो मारे जाओगे। तो 10 मुड़िया कहाथे, मैं हरों दाई, 10 मुड़िया हरों। त ते गेट ला छोड़ के कहाँ रहत हस रे? जरूरी काम हे दाई, जल्दी आ। 10 मुड़िया आइस गा। ओकर बाद ओकर पीठ पीछे ओकर बेटी आत, यो। ते काबर रांधे कूटे ल छोड़ के इहाँ आ गे रे? तोर ददा बेरा होही तहन बखानी। सरपिन आ गे ओकर बेटी हे। 20 फनिया नागिन के 10 मुड़िया नाग बेटा हे। अउ ओ नाग कन्या जे जहर तीरे ते ओकर बेटी हे। एमन काकर फैमिली हे? पाताल लोक में राजा विजयराज, नागराज, विजयराज, नागराज, तेकर धरम पत्नी बिसफनिया नागिन, ओकर बेटा दसमुड़िया नाग, अउ ओकर बेटी के नाम हे अहिरमती नाग कन्या। बोलो बजरंग बली की। एकर संग भीम के बिहाव हो, पूरा फैमिली इकट्ठा। त ये मन दूनों झन अपन महतारी सन गोठियात हे, पीछू पीछू वो आथे अभिमन्यु। बिसफनिया नागिन कथे, "अरे, ए लइका, भाग, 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 भाग।" नागिन कथे, "दाई, तोर नाती हे।" "आई, कोन हे?" "तोर नाती हे।" त नाती बर अब्बड़ मया। "मोर देवर अर्जुन के बेटा हे दाई। घर में अब्बड़ संकट आ गे," कथे। "पांचों पांडव के जिंदा रहे कोई चांस नइ हे," कहात। "मदार फूल लेगे ल आए तोर नाती हे, बला ले।" तब तो चिल्लई बिसफनिया, "अभिमन्यु, आ बेटा।" अभिमन्यु फेर अकबका गे। "ये का चरित्तर हे रे? गेट कर 10 मुड़िया, इहाँ आए ते 20 मुड़ी।" नागिन कथे, "मत डर्रा बेटा, मत डर्रा, पाँव पर दे।" "काबर?" "नानी बेटा, नानी।" त तो पाँव परत नानी, ये दाई, नानी कही त कतका खुश लाग। उद्दे 5 रुपया ल धरबे। देत गा, टिक टाक देत गा। टिक टाक ले देबे उद्दे। हाँ, नानी के हे ना, हाँ? प्रणाम करिस नानी के। ओकर नानी कथे, "फिकर मत कर बेटा, टोर ले मदार के फूल, टोर ले।" अब काल ह तो ओकर संगवारी होगे, टोर ले। त नी अमराय, अभिमन्यु ल फूल ह नी अमराय। अभिमन्यु कथे, "ममा।" "काय भांचा?" "नी अमराय भैया।" "निसेनी विसेनी हे जी?" ओकर ममा कथे, "नी लागे भांचा, मोर मुड़ी ऊपर चढ़।" फन ल अइसे करिस, फन के ऊपर चढ़िस अभिमन्यु। दस मुड़िया नाग फन ल उठा दिस। मदार के फूल टोरिस अभिमन्यु, गठरी बना लिस। हाँ। अउ प्रणाम करिस, बिदा लिस। अरे पुष्प मदार के ले अभिमन्यु दौड़े दौड़े आते हैं। लेकिन गड़बड़ होगे, अभिमन्यु मर गे ना, तिही म ओकर टाइम पूरा खतम होगे। एती तो काली 16 दिन पुरइया हे, अब ये खबर दुनिया म फैल गे हे। काली द्रौपदी पांचों पांडव ला भक्षण करही। त रात भर कौरव दल मन सेवा पार्टी बनाए हे। काली द्रौपदी ल कलकलाना हे अउ पांचों पांडव ल खवाना हे। त सेवा पार्टी बना के कौरव दल मन रिहर्सल करे हे, झक न, झक न, झक न। त सचमुच में दिन पूरा होगे, 16 दिन। 16वां दिन में आकाश में देवता आगे। द्रौपदी पूरा पूरा बदल गे, सवा हाथ जीभ लाम गे, खप्पर खडर, भियां ल बहरत हे बाल, करिया गे, काल चंडिका बन गे लखन सिया रामचंद्र। अब चिल्लात हे, "कुंती, मेरा भोग लाओ।" पांचों पांडव दबक के बइठे हे महल में। वो तो सैमो सैमो करत हो गांव में, देखत हे सब। अउ कौरव दल मन का करे हे? दुशासन मृदंग बजात हे, मांदर, शकुनी झांझ ला धरे हे, दुर्योधन खरहेरा बजात हे। अब का चलत हे? रणचंडी बने वो मोर देवी द्रौपदी पांडवा ला मारे। रणचंडी बने वो मोर देवी द्रौपदी पांडवा ला मारे बर। ओ रणचंडी बने वो 1.25 हाथ जीभ लामे हे, काल चंडिका पहुंचत हे। कहाँ? पांडव के निवास डाहन। कुंती, मेरा भोग लाओ। सुनावत हे पांडवा मन ला। भीमसेन कथे, अर्जुन आवत हे, कइसे करबो? अर्जुन कथे, अउ कइसे करबो? चुपचाप बइठे रहबो। भीमसेन कथे, ओला अगोरत रहन, आय अउ खा, तुम बइठो त बइठो, मैं पल्ला तानहूं किहिस। अउ निकलिस, अउ भीम भागत हे। हम बइठे बइठे नइ देखना हे। भीम भागत हे, त घर ले निकल के भागिस, त एती ले आवत हे तेकर नजर, भागत तेकर ऊपर पर गे। घर डहन जात रिहिस ते भीमसेन ला कुदाइस। भीमसेन देख परिस, मैं फोकट भागेंव, पहिली नंबर मोरे लगत हे। कलकला गे हे। बाबा, सेवक मन अउ कड़कात। देवता चढ़े रथे तेला नहीं, अउ बजा बजा के अउ ज्यादा जोर से। वो कलकला हे, तेला अउ सेवा में रिझा देथे। चुंदी मुड़ी छरियाए, 1.25 कोस ले जीभ लमाए, 1.25 कोस ले जीभ लमाए। चुंदी मुड़ी छरियाए, 1.25 कोस ले जीभ लमाए, 1.25 कोस ले जीभ लमाए। ओ चुंदी मुड़ी छरियाए, 1.25 कोस ले जीभ लमाए, 1.25 कोस ले जीभ लमाए। चुंदी मुड़ी छरियाए, 1.25 कोस ले जीभ लमाए, 1.25 कोस ले जीभ लमाए। ये पांडवा मन ला खाहूं कहिके रे, मोर देवी द्रौपदी पांडवा ला मारे बर रणचंडी बने। रणचंडी बने ओ मोर देवी द्रौपदी, पांडवा ला मारे बर रणचंडी बने। पांडवा ला मारे बर रणचंडी बने वो। पांडवा ला मारे बर रणचंडी बने वो। पांडवा ला मारे बर रणचंडी बने वो। पांडवा ला मारे बर रणचंडी बने। जय हो रणचंडी बने वो। मोर देवी द्रौपदी पांडवा ला मारे रणचंडी बने। रणचंडी बने वो, मोर देवी द्रौपदी, पांडवा ला मारे बर रणचंडी बने। बोला दुर्गा मैया की। जय हो। तहलका मच गे, सैमो सैमो करत हे। पंडवा के राज में पांचों पांडव हिल गे हे, थर थर करत हे। भीम ला कुदइस, माता कुदइस, काला भाग गे। फेर देखे, फेर भाग गे, फेर भाग गे। हपट के गिरिस भीमसेन। सोच देख के भागबे त भागे सक। फेर देखे, फेर तनी हपटबे। हपट के गिर गे। धक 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 पहुंच गे। चिल्लाय भीमसेन हा। चीखे, ओकर रूप ल देखिस, देखे ल नी सकिस, आंखी कान ल मूंद दिस। एती हाल सुनो, वो 16 दिन पुर गे, अभिमन्यु के पता नहीं हे। टोर तो डारिस, लेकिन आय ल नी सकिस। घोड़ा ल मारत हे आती खानी, "चल, चल।" घोड़ा कथे, "मर जांव तोर बर, छरे ऊपर छरत हस, अउ कतेक भाग जांव, झपा जांव।" रोय अभिमन्यु, "मैं नी पहुंच सकेंव, मोर पापा, मोर काका, मोर बड़े बाबा ल खाही।" त कृष्ण भगवान प्रगट होगे। कृष्ण भगवान प्रगट होइस, देखे लगे, वो तो कालचंडिका बन गे हे। खप्पर ल अइसे करिस अउ खड़ग उठाइस अउ भीमसेन के गर्दन ल उतारे बर अइसे करत हे। कन्हैया कथे, "गड़बड़ होगे, जल्दी आना भांचा, तोर बड़े बबा ल पउल दिही तब आबे।" त काला मारे ल सकही गा, वो त बड़ दूरिहा में। आंख बंद करके देखिस अंतर्यामी, वो तो बहुत दूर हे। तब सुदर्शन चक्र ल प्रकट करिस। भीम अब तक मरनेच वाला हे। अउ भीम के मन के घमंड चूराचूर होगे। ये दादा का, मैं नी बांचों दाई। ये बाबा। चक्र ला मारत रहय। सुदर्शन चक्र प्रकट हो गे। बोलो नारायण भगवान की। जय हो। आदेश कर दिस सुदर्शन चक्र ला, जा इसी वक्त अभिमन्यु को अपनी गति से प्रकट कर दे। हाथ ले छूटिस ते दिखिस, ओकर बाद कहाँ गिस ते नी दिखिस। अभिमन्यु घोड़ा छरंग, चल, चल, चल। सुदर्शन चक्र घोड़ा सुद्धा उठा दिस। शिव, विष्णु और महेश और ब्रह्मा, ब्रह्मा, विष्णु, महेश ये तीनों दुनिया के संचालन, पालन और संहार करता है। हाँ? त आज विष्णु के सुदर्शन घोड़ा सुद्धा उठाइस अउ अपन गति म राउंड मारिस सुदर्शन चक्र, अपन गति में फिलफिली सही हो गे घोड़ा। घोड़ा के गोड़ फिलफिली सही। अभिमन्यु कथे, कइसे करथस रे? घोड़ा कहे, मोला खुद समझ नी आत। जादा बेरा नी लागिस, सुदर्शन के वेग में तुरंत प्रकट कर दिस सुदर्शन चक्र। बोलो शंकर भगवान की जय हो। आकाश में प्रकट कोन? मदार फूल धरे अभिमन्यु। जइसे मारत रहय भीम के गर्दन में खड़ग ला, खप्पर में घेंच ला झोंके बर, पउले बर, ओतकी बेर चिल्लइस अभिमन्यु, रुक जा माँ, मैं आ गे हँव, रुक जा। कृष्ण भगवान चिल्लइस, अब वो काकरो नी सुने, ते रुक कबे तेला नी सुने, त कइसे करों ममा? गठिया के धरे हस तेला छोर, अब उई कर उलद। गठरी ल छोरिस, अब मदार फूल के बरसा करिस अभिमन्यु। फूल के बरसा होइस, मदार फूल। जइसे गर्दन ल काटे बर तीर में पहुंचे हे, माता के अँचरा में मदार के फूल गिर गे। अउ जइसे माता के अँचरा में मदार के फूल गिरिस, भोग पा गे माता। अउ भोग पाइस, अतकी तीर में चल दे रिहिस, अतकी तीर में, अइसेच करे बर बाँचे रिहिस। ये मन भारी खुश हे। कोन मन? वो पौलही, हैं? अब तो पौलही, वो तो अँचरा म मदार फूल आ गे, अउ मदार फूल आइस तहन भोग पा गे, अउ भोग पाइस तहन अइसे रिहिस ते खड़ग, अइसे हो, अइसे हो। अब पिछघुच्चा घुचत उल्टा। दुर्योधन कथे, ममा, काय? पद ल उल्टा गा दे का बइहा का? पद ल उल्टा गा दे का? शकुनी कहय, मैं तो लाइन से गात हँव भांचा, फिर कता नहीं कइसे लहुंटाथे उल्टा। बने कलकलाव भाई कहय। फेर चालू करे, ओमन लहुंटाथे ते अउ जाही कि। जब जब लोहा बांधे रणचंडी मोर माया, जब जब लोहा बांधे रणचंडी मोर माया। रणचंडी मोरे माया, रणचंडी मोरे माया। रणचंडी मोरे माया, ओ रणचंडी मोरे माया। दुष्टन करे बधा। दुष्ट के करे हे संहार, ए हो माँ। जब लोहा बांधे रणचंडी मोरे माया। जय हो। जब जब लोहा बांधे रणचंडी मोरे माया। बोलो रणचंडी माता की। जय हो। लाख जतन कर डारिस दुशासन मांदर ला बंद। कोई मतलब नहीं। ए मामा, बंद कर, लोहा बंधाथस, इहाँ पीतल ह तक नी चलत हे। चल भाई, गए। त त कइसे टाइप के होगे भांचा कहाय? वो तो बने भीमसन ला पउलत रहिस जी, पूजत रहिस, कइसे होगे? त ओकर सेवा दल के अउ रिहिन ते मन कथे, ओती ले त देख, मदार फूल के बरसा कर दिस अभिमन्यु। तब तो सुदर्शन अभिमन्यु नीचे उतारिस। कलकल कलकल करत हे वो काली हा, रणचंडी का रूप। हाँ, लफ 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 जीभ भोग पा हे। सब देवता फूल के बरसा करे हे। अउ कृष्ण भगवान तक हाथ जोड़े हे, पांचों पांडव तक हाथ जोड़े हे। अर्जुन के घमंड गए, मेरे जैसा गांडीवधर। घमंड खतम। ओतकी तो चाहत रहिस भगवान। अब माता के रूप ला शांत करे बर पुष्प के बरसा होत हे, सब देवता अर्जी करत हे, कृष्ण भी हाथ जोड़े, पंडवा भी हाथ जोड़े, माता शांत हो जा, शांत हो जा माँ। जगदम्बा मैया ला सब मिलजुल के हुमन धूपन दिन, स्वयं कृष्ण कन्हैया हुम धूप देवत हे, प्रणाम करी। सब देवता पुकार कर देंगे। बोलो दुर्गा मैया की। अष्टभुजाधारी, शेर के सवारी, आसन मारी के बैठे रहिबे ना। अष्टभुजाधारी, शेर के सवारी, आसन मार के बैठे रहिबे ना। जय हो। आरती बनो हुए। आसन मार के बैठे रहिबे मैया, आसन मार के बैठे रहिबे ना। आसन मार के बैठे रहिबे मैया, आसन मार के बैठे रहिबे ना। अष्टभुजाधारी, आसन मार के बैठे रहिबे ना। अष्टभुजाधारी, शेर के सवारी, आसन मार के बैठे रहिबे ना। बोलो दुर्गा मैया की जय हो। धीरे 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 कालचंडी के रूप गायब हो गे, द्रौपदी प्रगट हो गे। अउ द्रौपदी प्रगट होइस तहन कहीं नहीं जानो के सही। देवता चढ़े रथे तेला, हुम झक दिही, शांत होही तहन ओला पूछबे तो, के झन तोला सांट दिन, के झन सांट मारे? नहीं जानो भैया, काला जानो। चढ़े तब तक कइसे करे? हैं। द्रौपदी शांत, द्रौपदी प्रगट हो गे, रणचंडी रूप गायब। तब तो सब क्षमा मांगिन। कृष्ण भगवान अइस अउ द्रौपदी ल कथे, तोला पाठ वाठ दे के लइक नइ हस, जतका केहे नइ रबे तेकर ले उपराहा कर देथस। बन गे त बन गे, अभी भीमसन ल पउल दे रथे। द्रौपदी कथे, कतका बेर गा, कतका बेर? ये तो अभी पउलत रहे, चल गा, इसने कहा। तब कृष्ण भगवान पांचों पांडव ल कथे, क्षमा कर दो, एला क्षमा कर दो, ए मोर लीला ए। द्रौपदी ल किहिस, जा पांव पर ले तोर पांचों पति के, क्षमा मांग ले। अब्बड़ डर्राय रहिन, खाना पीना छोड़ दे रहिन 16 दिन ले। तब तो द्रौपदी आइस, धर्मराज ले हाथ जोड़ के क्षमा मांगा, क्षमा करो महाराज। धर्मराज कथे, कोई बात नहीं, ठीक है, ठीक। अर्जुन ल क्षमा, वहू कथे, ले ठीक, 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 ठीक। बात तो गेन दादा। नकुल सहदेव कथे, क्षमा मांगत हूँ। ठीक, ठीक, ठीक। भीम दहन तीर आइस, भीमसन कथे, मोर दहन मत आ भाई। बन गे, बन गे। ते पउले पउलाय रहे। हैं? बन गे, बन गे। मोर बेटा अभिमन्यु हा फूल ला बरसा दिस, त हो गे बने। नी ते तो पउली देते। अभिमन्यु कथे, बड़े बाबा, माता ल दोष मत दे। उही दाई पता बताइस, त मैं फूल लाने ल गेंव। एकर कोई दोष नहीं। त एला कोन किहिस सोनही उपास रहे ला? भीम पूछत हे। त भगवान कन्हैया कथे, मैं केहेंव। तोर मन के घमंड ला टोरे बर। बोलो भक्तवत्सल भगवान भक्त के अहंकार का मान मर्दन करते हैं और सत मार्गदर्शन देते हैं। तो संत समाज, इसी आशा के साथ आज पांच पांडव माता द्रौपदी के साथ इंद्रप्रस्थ में निवास किए हैं, माँ कुंती के सेवा करते हैं। का नाम? श्यामलाल की ओर से 10 रुपये सप्रेम भेंट। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय। आरती जला लीजिए। खड़े हो जाओ अपन अपन जगह में आरती में। बोले बांके बिहारी लाल की जय हो। आरती गा। कुंज बिहारी तेरी आरती गा। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। जिसने सारी दुनिया तारी। उन चरणन कर दर्शन पाऊं। उन चरणन कर दर्शन पाऊं। ओ बांके बिहारी तेरी। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। ओ बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे गोविंद तेरी आरती गाऊं। हे गोविंद तेरी आरती गाऊं। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। घूम जाओ अपन अपन जगह में। यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणायां पदे पदे। हरि ओम। चंद्रमा मनसो जातः चक्षोः सूर्योऽजायत श्रोत्रं द्वादश प्राणस्य मुखादग्निरजायत। दीपं दर्शयामि। साज्यं च वर्तिसंयुक्तं वाहिना योजितं मया। दीपं गृहाण देवेशि त्रैलोक्यतिमिरापहम्। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर। यत्पूजितं मया देव परमेश्वर। नानाविधानि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च। पुष्पांजलि मया दत्तं गृहाण परमेश्वर। बोलिए भक्तवत्सल भगवान की। सब अपन अपन जगह में बैठे रहा, प्रसाद जही तुम्हर जगह में। राम राम। हरे राम राम राम, हरे राम राम। जय हो। हरे राम राम, हरे राम राम। हरे राम राम राम, हरे राम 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 राम राम। से बोलो सीताराम भगवान की जय हो। गांव के समस्त देवी देवताओं की जय हो। आवाहित देवी देवताओं की जय हो। बोलिए समस्त ग्रामवासियों की जय हो। बोलो चितमखार की जय हो। यहाँ के माटी महतारी की जय हो। राधा कृष्ण भगवान की जय हो। सब कोई हाथ ऊपर करके बोलेंगे, नमः पार्वती पते हर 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 महादेव। प्रसाद आवत हे, झोंक के जहू दाई हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि हीन। निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। ओम शांति, शांति, शांतिर्भवतु।